हाँ, तुम सुनाओ, तुम इतने दिन से कहाँ थे? मैं तुम्हारे ख्यालों में था और कहाँ था। ओहो, मेरे ख्यालों में क्यों थे वैसे? बस तुम्हारी बहुत याद आती है, तुम बहुत प्यारी लग रही हो। अच्छा। ॻाल्हि ॿुध, मां त चवां थो बाबा ख़ुदकुशी कर तूं। छो आख़िर छा जे लाइ? नकु कटाए छॾियईं, तुंहिंजो बि मुंहिंजो बि नकु कटिजी वियो बसि। तुंहिंजो नक छो कटियो? मैं थोड़ा बिजी थी ना घर में, तो पता है ना अब्बू वगैरह होते हैं घर में, सब होते लड़कियों हैं। के यही बहाने होते हैं कि अब्बू साथ में। नहीं तो घर के काम भी तो होते हैं ना, वो भी तो देखना काम पड़ता तो है। लेकिन सबसे बड़ा जो झूठ है वो यही है कि अब्बू साथ में। नहीं, अम्मी भी है, सभी होते हैं घर में। आपको पता है ना कि टाइम नहीं मेरे लिए मिलता। टाइम निकाला करो। मां मूंखे इहो सोचियो ई कोन हो त तुंहिंजी इहा मूंसां ईअं कंदी। अचु ॾेखारे, अचु। थियो छा आहे आख़िर? जो मक़ाम आहे, अचु। हेॾे, हेॾे। हेॾे, हेॾे, हेॾे। हेॾा हेॾा पुट। ये मेरे अब्बू हैं। हेॾे। केरु आहे? नहीं है तुम्हारा अब्बू, ये किससे अब्बू हो गया तुम्हारा? तुम चुप हो जाओ अभी बिल्कुल। हे बाबा, मूंखां पुछ, मां थो ॿुधायां। हा। तुंहिंजी ॻिची में पाणी में मां रहंदो आहियां। रहंदो आहियां, क्या बिल्कुलु। बोल रहे हो तुम? क्या क्या बोले जा रहे हो? चुप कर, मां अपने सां थो ॻाल्हायां, तो सां न। मूंखे ग़ैरत आई, हिनखे मारींदुमि। हा, ये कौन है अब्बू के? मां ॿुधाए, तुंहिंजी छोकिरी पहिरीं मूं फासाई। अब्बू, इसकी बातें नहीं सुने आप। बात न कीअं न जाओ बात। तुम अपना काम करो। हिकु त मामा, तुंहिंजी छोकिरी मूंसां हुई पहिरीं। आपने तो बोला अच्छा, मेरा शादी प्यार हो, कर- ये क्या बोल रहा है? ये कौन है? अरे छा पियो ॻाल्हाए तूं? ये क्या ये दिमाग खराब हो गया इसका। दिमाग़ ख़राब न, हे मोबाइल में मुंहुं वठी। हाथ से ये कौन है? कोई भी नहीं अब्बू, ये लोग ॿुधायां बिना थो। वजह तो बोला था ये यार मेरा बुध, मेरा प्यार, मां मेरा हाली प्यार, ये कौन आ गया बीच में? ये बीच में हड्डी आ गया कबाब में। ॻाल्हि ॿुध बाबा, तोखे मां सची ॿुधायां। हा। मां हर भरियो तुंहिंजे धीउ जो आशिक मारींदुमि, हिनखे सम्झाए ऐं घर वठी वञ। हिन सां न मिले, हिन सां न ॻाल्हाए, बसि। आशिक तूं छो मारींदे? छो जॾहिं मूंखे खाधई पीतई हिकिड़े सां हुजे न, हाणे हे वरी ॿियो वरी टियों, सुभाणे धणी बख़्श खे फासाए। अरे बकवास छा थो करे या बकवास कहिड़ी थो करे? ये क्या बोल रहे हैं अब्बू, ये बेटी? सारी बकवास कर रहे हैं आप, आपको बेटी पे कोई भरोसा नहीं है। हाणे बकवास कर रहा है, मारो इसको। अभी और दिखाता ये हूँ, कौन है? अभी दिखाता ये हूँ। भी कोई नहीं है, ये बस बकवास- ऐसे मुझसे रास्ता पूछ रहा था बस। हिकिड़े मुंहिंजे बकवास आहे, सबूत दिखाता हूँ, सबूत। हिन जा वीडियो ॾेखारियां थो मूंसां गॾु अथसि। हाणे मां हेॾे वेझो कर, वेझो कर, वेझो कर, वेझो कर, हिन जो सबूत ॾेखारियां थो मां। हे हे अरे, हे ये ॾिसो। तो तुम्हारे साथ घूम रहा है, तुमने तो बस। बोला तुम्हारे साथ प्यार करती हे हूँ। हे ॾिस, ये बस। क्या है बेटी? हे अब्बू, सबूत। इसने सिर्फ एक कहा कि एक तस्वीर है मेरे साथ, तो मैंने इसके साथ एक तस्वीर ली है, मुझे पर जो ऐसा है। इससे तुम मुझे धोखा दे रही थी। गैर मर्द के साथ क्यों तस्वीर निकाली है तूने? अरे प्यार कंदा आहियूं मामा। अरे तू ॻाल्हाए छा थो? प्यार करती है। अरे थी, हे। अरे थी। ये पता क्या नहीं कहाँ चक्कर है से बेटे? शक्ल प्यार मैं करने किसी वाली से प्यार नहीं करती। हाणे ॻाल्हि ॿुध। हा। ग़ैरत जो मसइलो आहे, मां पाण खे मारींदुमि। तूं खॾ में किरो वञे। या तोखे मारींदुमि या पाण खे। अरे मूंखे छो मारींदे? धीउ तुंहिंजी आहे न, धीउ तुंहिंजी आहे। मलियो मूंकारो तव्हां आहे पंहिंजो। मूंखे न छॾ, मां सचो प्यार कंदो आहियां तोसां, ॾिस। अरे हो जा, मैं सच्चा प्यार करता हूँ। मेरे हाथ से आज होगा कुछ ना कुछ होगा। मैं तुझे मारूंगा। बाबा, ग़ैरत जो सवाल आहे, हिन खां वठी घर वञ, मां हिनखे ॾिसां थो। हल हल। मैं चलो तुझे बेटी, मारूंगा ये। आ जाओ तुम बेटी, आ जाओ, चलो। हाँ भाई, क्या बोल रहा है? लगा लगा देखो, लगा लगा इधर रुक, इधर रुक, इधर रुक, इधर रुक, इधर रुक, इधर रुक, इधर रुक ना। कहाँ है? बालचंद, इधर रुक। हेलो, जल्दी आ यार, ये मैंने अपनी महबूबा को पकड़ा है, गाड़ी भर के आ।